का मोठी बाई, कोंज्या होतात तो दिसो नाही बाई घर को बाहेर। बापा, आवना तर पहिले बस ना तर, तू बी तर लगेच रोज मा दिसीस। हो बर, तुम्ही कोंज्या गयातात तर दिसत नव्हतात ना? अहो बाई, गई होती बियाला। मरो मावस बहीण घर बिया नव्हतो का तर, ओको टुरी को? तर उनको घर गई ती बाई, वहानीच मुड्या दुई तीन रोज। मा, मुनच आहे मस्त टुनटुनी होई के आयत, बिया रापके आयत तर। काय को बाई, बियावालो को बिया होसे ना आपल्याला तकलीफ होसे। ईर बर येंज्या मंड, वंज्या मंड। हो, पर मजा तर आवसे ना। हो, मजा गी आवसे काऊन। सब बहिणी भेटसे ती, बहीण बेटी भेटसे ती, माय बाप सब दिससे ती मस्त। मजा गी आवसे काऊन। मावस बहीण घर बिया होतं तर साजरी अयरपट्टी ली जाय रहो नाही? ओ तो दूर लगा बोलूसू तो ढोटरा फाटे समान लगसे। गरो बी बस गयो का का तर। काय की अयरपट्टी ली जाऊन तर बाई, अयर प्रथा बंद ठेई तीन, तर अयरपट्टीच नी ली जायो। मोरी बहिणी गिनी सप्पा मंग संध्याकाळी आई बिया लगावन। हो, अयरच नाही ठेती तर कोणी पहिले को पहिलेच काय लायती मांडो को दिवस पासून? पहिले को राजमा अयर रवती तर मांडो को दिवस आवती सप्पा बहिणी गिनी, सब पावनी पई अयर को मिसल का आवती ना मांडो की शोभा बढावती। आब कोंज्या 10 पावनी नाही रवती, मंग बिया को बेरा पर आवसे ती। मोरी मावस बहीण कसे, काय को अयर ठेवून आहे कसे, गाव मा की बी आवसे ती, तर कपडा ना डुपटी आणसे ती कसे, काही काम मा नाही आवती ना धाम मा नाही आवती कसे, गठ्ठा मा बांधे रवसे ती कसे। बराबर तर कहीस। का करे ती तर? ओय, कपडा ना डुपटीच। हो, पर कपडा डुपटी को महत्व नाय। जो देसे तो को महत्व नाय, पर जेन उद्देश लका देसे तो को महत्व से का नी? अयर को मिसल का गाव मा की आई माई आई जासे ती। हो ना, या भी बात बरोबर से। अयर को मिसल काच कोणी जासे बिया बरला नाही का पहिले को पहिलेच। नाही तर कोण जासे बाई, मंग बिया लगावनच जासे ती, नाही तर मंग अब ऊ रिसेप्शन का फिसेप्शन आई से, तर सीधो वोलाच जासे ती। हो ना, अयर को मतलब असो नाही रव का कोणी न साजरी 1000 रुपया की साडी आनी पाहिजे। कोणी आवसे ती आशीर्वाद देन लास्ता आवसे ती ना। पहिले को राजपासून आपली या प्रथा चालू से। हो, खरी कयात बाई। वन मिसल का आपलो माहेर को गोत बी आवसे। अन माहेर को गोत नाही आयो, तर मग कसो जीव लगसे? नाही तर का हो? चल वरु my झाडाझडी, अहेर बेरा भई, चल वरु माय झाडाझडी, अहेर बेरा भई, नाही आवो झाडाझडी, नाही आयो माहेर गोत, नाही आवो झाडाझडी, नाही आयो माहेर गोत। आयो आयो माहेर गोत, कांडी भर सूत, आयो आयो माहेर गोत, कांडी भर सूत, कांडी भर सूत बाई, मोला परूप। केतरा सुंदर सुंदर गाना से ती नाही आपलो पोवारी मा। हो ना, मांडो गाडसे तपासून गाना चालू होसे ती, एक से एक गाना से ती। हो बाई, पर अब जमानो को मानल का बिया मा केत्ता परिवर्तन भई गया तो, केत्तो बदल गयो बिया को रूप। हो, पर मोरी मावस बहीण कसे, मोरी एकठन से टुरी से बाई कसे, तू गाना कौजो कसे, अब बिया भर कसे। मा मंग गाना कया रहो नाही? हो, हो, बिजोरो की बरात आवसे तपासून गाना कयो बाई। साडी गिडी मस्त आनी रे नाही? तोला बी काही नाही समजाव। ओला साडी कसे ती का? मोठी तिरगोनी, लहान तिरगोनी, धोत, आजी बोंद्री, वरघडी, ये सप्पा आणसे ती बिजोरो मा। अना एक ओको गाना बी से। आनी बानी को बाजा बजसे, आनी बानी को बाजा बजसे, अयोध्या गाव की ना बरात सजी से, अयोध्या गाव की ना बरात सजी से। हो, ओको बाद मा काकन होसे ती नी? हो, काकन को पहिले मुंडका जोड़से ती। ओको भी एक गाना से, आवसे का तोला? तेल साई वो, तेल साई, तेल मा पडी काई, तेल साई वो, तेल साई, तेल मा पडी काई, संतोषजी की मटकू लाई, तेल चढ़ाई के गई। हो, येऊ तर आवसे ना तोला। मग ओको बाद मा काकन बांधीन बाई। चलवो, चलवो, फूफा बाई, काकन बेरा भई, चलवो, चलवो, फूफा बाई, काकन बेरा भई, आपलं पोवारी मा केता गाना सेती, मंग ओको बाद मा मांदर माटी होसे, तेल माटी होसे, मंग डेरी पुंजा सेती, नाही का बाई? हो, वो डेरी पुंजनो म्हणजे काय तर आपलो पूर्वजईनला आपलो बिया मा आमंत्रित करनो आहे। का तुम्ही लोक आवो आणि आमरो बेटा बेटी को बिया साजरो लका संपन्न होय असो आशीर्वाद देव ना, यो बिया संपन्न होतोरी तुम्ही यहानी रवो। अना बिया सरे परा डेरी ठंडी नाही करती का? तर पूर्वजईनला कसेती का अब निर्विघ्न आमरे घर को बिया पार पड़े, अब आता तुम्ही आपलो स्वर्गधामला चली जाओ। अरे बाप रे, पूर्वजईनला आमंत्रित करसेती नाही? मोला तर मालूमच नव्हतं। एको गाना सांग देव ना तर। गुगुर घानी वो सरग निसानी, सरग बस्या सेती भोजजी आजोनी निवत नी लेव। एको सामने बी तर से ना। हो, पर एकाद बिया मा आवजो तू मोरे संग, मंग तोला मी पूरो को पूरो गाना सांगून। अना मंग एको बाद मा अहेर होसेती नाही का? हो, अहेर मा भाई बहीणला आनंद जासे। तरा को पार पर मोरी वो बारी, ओ काको वरा पान, चल बैना, चल बैना मंदन्या राती। नाही आऊ, नाही आऊ मंदन्या राती। आऊन दिवो को ज्योती हात मा धरून पच्या की घडी। मोर भाई को मांडो मा शोभा दिसे भारी। पच्या को घडीला चर चर मोती, पच्या को घडीला चर चर मोती, भाई मोरा उमरावती ऐर बस्या सेती, भौजाई मोरी पार्वती ऐर बसी सेती। बैनाई मोरी भागीरथी ऐर कर सेती, बैनाई मोरी भागीरथी ऐर कर सेती। वा, अना मंग आखरी को गाना सांग देव ना अब वरु माय को। चल वरु माय झडाझडी, अहेर बेरा भई, चल वरु माय झडाझडी, अहेर बेरा भई, नाही आवो झडाझडी, नाही आयो मायर गोत, नाही आवो झडाझडी, नाही आयो मायर गोत, आयो आयो माहेर गोत, कांडी भर सुत, कांडी भर सुत बाई, मोला परूप। बेटी सोपन का भी दुई तीन गाना सेती। सोनियाची आडनी माऊर घाट, चल वो बाई जेवणला दूध का भात, बटकी को दूध भात, बटकी मार येव, राजकुवर परणू आयो, बेटी सोपना देयव। अखिन उभी तर गाना से। गाव को आखर पर आंबा की अमराई, वहाँ उतरी से राजा को रनवास। राजा को रनवास खेल से गोटी, पिता सोप से आपली बेटी। आमरे इथं असो बी कसेती। तरा को पार पर साकर घोटी, ओला झालार मोठी। लक्ष्मणजी खेल से साकर घोटी, चंदनजी सोप से आपली बेटी। असो बी कसेती। एक नंबर। अधिक मी सकारी आऊन ना आपली वही धरके आऊन अना गाना लिख लेऊन।